जे तू फड़दा ना साढ़ी बांह्, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साढ़ी बांह्, असां रुल जाना सी। सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। ओ, सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। जे तू फड़दा ना साढ़ी बांह्, तू फड़दा ना साढ़ी बांह्, असां रुल जाना सी। ओ सानू किते ना मिलदी थां, असां रुल जाना सी। ओ, दीन दयाल। सतगुरुएं दी संगत च केह्ड़ा रंग चढ़दा, केह्ड़ी बूटी, केह्ड़ी संजीवनी मिलदी, जेह्ड़े साढ़े लोक परलोक दे दुख, दर्द, कश्ट, कलेश, पाप, ताप, संताप मिटाइयै दुनिया दे गै नेईं, लोक परलोक दे सुखें गी साढ़ी झोली च पाई ओड़दी। तुलसीदास जी महाराज जी गी कुसै ने पुच्छेआ कि महाराज, ओ भैया, इक दर्द, कश्ट, कलेश कि'यां दूर होना, बंदा बिल्कुल निष्कंटक और निर्विकार जीवन कि'यां जीवै? आखेआ, जपहि नाम जन आरत भारी, मिटहि कुसंकट होए सुखारी। बस इक्कै कम्म करना जेह्ड़ा गुरु महाराज आखदे, तुसें नाम जपना ऐ, नाम जपना ऐ, दुख दर्द भी दूर होङन और सुख भी अंबार लग्गी जा। तेरी बनत बनत बन जाई, प्रभु का नाम जपा कर भाई। गीध को तारा गणिका तारी, तारा सदन कसाई। तेरी बनत बनत बन जाई, प्रभु का। बंदगी कर, बंदगी नाल गल्ल बनदी ए किसे दी, अज्ज बनदी ए किसे दी। बंदगी नेईं कीती, बाकी सब कुछ करी ओड़ेआ। ते सुनीति दा चरित्र पढ़ी रहे हो, पटरानी बनी, पर दासी दी जिंदगी गुजारनी पेई, दुख सैह्ने पे। कुसै ने पुच्छेआ, "एह् की होआ?" आखन लगी, "मिगी पैह्ले जन्म च बड़े पुन्न करने दा मौका मिलेआ, गुरु नेईं बनाया, गुरु दा सत्संग, गुरु दा नाम नेईं मिलेआ, ओह्दा में खजाना नेईं खट्टेआ, कमाया नेईं, सिमरन नेईं कीता। रानी तां बनी गेई इन्ने पुन्ने कन्नै, पर दुख नेईं छुट्टे।" इस आस्तै बड़े भागें आह्ले ओ, गुरु महाराज दी शरण च ओ। इक में संतें दा सनेहा देइयै वाणी गी विराम करना। महापुरुष आखदे, "गर तलब है आराम की तो एक काम कर।" सारे आराम चाहंदे हो, आनंद चाहंदे हो? गर तलब है आराम की तो एक काम कर, आ शरण में गुरु की और राम राम कर, आ शरण। बस इन्ना गै आखियै अपने श्रद्धा सुमन महाराज दे चरणें च रखियै वाणी गी विराम देना। बोलो सतगुरु महाराज की। अच्छा, महाराज जी गी भी, इ'नें संतें गी इक निमंत्रण, 21 मार्च तो लेइयै 27 मार्च तक देव स्थान भोजपुर च श्रीमद् भागवत महापुराण दी कथा और इक कुंडिये यज्ञ होना और कथा दिशा चैनल उप्पर लाइव होनी ऐ। पर तुसें गी मेरी हत्थ जोड़ियै विनती ऐ, घर बेहियै नहीं दिक्खेओ। महाराज भी उत्थे मेरे कन्नै पूरा पूरा आशीर्वाद देने आस्तै उत्थे उपस्थित रौह्ङन। तुस सारी संगत गी भी मैं अपना सादा देना, रघुनाथ धाम भोजपुर दे पूरी मैनेजमेंट कमेटी दी तरफा। बोलो सच्चिदानंद भगवान की, सतगुरु महाराज की। इंदर शास्त्री की। इक गल्ल निक्की जेही, बड्डी गल्ल नहीं, निक्की।